अध श्रीविष्णु अष्टोत्तरशतनामावलिः ॐ विष्णवे नमः ॐ जिष्णवे नमः ॐ वषट्काराय नमः ॐ देवदेवाय नमः ॐ वृषाकपये नमः ॐ दामोदराय नमः ॐ दीनबन्धवे नमः ॐ आदिदेवाय नमः ॐ अदिते नमः ॐ पुण्डरीकाय नमः ॐ परानन्दाय नमः ॐ परमात्मने नमः ॐ परात्पराय नमः ॐ परशुधारिणे नमः ॐ विश्वात्मने नमः ॐ कृष्णाय नमः ॐ कलिमलापहारिणे नमः ॐ कौस्तुभोद्भासितोरस्काय नमः ॐ नराय नमः ॐ नारायणाय नमः ॐ हरये नमः ॐ हराय नमः ॐ हरप्रियाय नमः ॐ स्वामिने नमः ॐ वैकुण्ठाय नमः ॐ विश्वतोमुखाय नमः ॐ हृषिकेशाय नमः ॐ अप्रमेयात्मने नमः ॐ वराहाय नमः ॐ धरणिधराय नमः ॐ वामनाय नमः ॐ वेदवक्त्राय नमः ॐ वासुदेवाय नमः ॐ सनातनाय नमः ॐ रामाय नमः ॐ विरामाय नमः ॐ विरजाय नमः ॐ रावणारये नमः ॐ रमापतये नमः ॐ वैकुण्ठवासिने नमः ॐ वसुमते नमः ॐ धनदाय नमः ॐ धरणीधराय नमः ॐ धर्मेशाय नमः ॐ धरणीनाथाय नमः ॐ ध्येयाय नमः ॐ धर्मभृतां वराय नमः ॐ सहस्रशीर्षाय नमः ॐ पुरुषाय नमः ॐ सहस्राक्षाय नमः ॐ सहस्रपादे नमः ॐ सर्वगाय नमः ॐ सर्वविदे नमः ॐ सर्वाय नमः ॐ शरण्याय नमः ॐ साधुवल्लभाय नमः ॐ कौसल्यानन्दनाय नमः ॐ श्रीमते नमः ॐ राक्षसकुलनाशकाय नमः ॐ जगत्कर्ताय नमः ॐ जगद्धर्ताय नमः ॐ जगज्जेताय नमः ॐ जनार्तिहराय नमः ॐ जानकीवल्लभाय नमः ॐ देवाय नमः ॐ जयरूपाय नमः ॐ जलेश्वराय नमः ॐ क्षीराब्धिवासिने नमः ॐ क्षीराब्धितनयावल्लभाय नमः ॐ शेषशायिने नमः ॐ पन्नगारिवाहनाय नमः ॐ विष्टरश्रवसे नमः ॐ माधवाय नमः ॐ मधुरानाथाय नमः ॐ मुकुन्दाय नमः ॐ मोहनाशनाय नमः ॐ दैत्यारिणे नमः ॐ पुण्डरीकाक्षाय नमः ॐ अच्युताय नमः ॐ मधुसूदनाय नमः ॐ सोमसूर्याग्निनयनाय नमः ॐ नृसिंहाय नमः ॐ भक्तवत्सलाय नमः ॐ नित्याय नमः ॐ निरामयाय नमः ॐ शुद्धाय नमः ॐ नरदेवाय नमः ॐ जगत्प्रभवे नमः ॐ हयग्रीवाय नमः ॐ जितरिपवे नमः ॐ उपेन्द्राय नमः ॐ रुक्मिणीपतये नमः ॐ सर्वदेवमयाय नमः ॐ श्रीशाय नमः ॐ सर्वाधाराय नमः ॐ सनातनाय नमः ॐ सौम्याय नमः ॐ सौम्यप्रदाय नमः ॐ स्रष्टे नमः ॐ विश्वक्सेनाय नमः ॐ जनार्दनाय नमः ॐ यशोदातनयाय नमः ॐ योगिने नमः ॐ योगशास्त्रपरायणाय नमः ॐ रुद्रात्मकाय नमः ॐ रुद्रमूर्तये नमः ॐ राघवाय नमः ॐ मधुसूदनाय नमः इति श्रीमहाविष्णु अष्टोत्तरशतनामावळी सम्पूर्णम्